सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ई बच्छर दुर्गा माता घोड़ा पर सवार होके ऐतन। राष्ट्रपति रामनाथ कोविंद अक्टूबर महीना में बिहार विधानसभा भवन शताब्दी समारोह में भाग ले सकहथन। कांग्रेस के नेता दिग्विजय सिंह कहलका है कि विरासत में मिलल राष्ट्रीय संपत्ति के बेच रहल है मोदी सरकार। महंगाई के खिलाफ महिला कांग्रेस पीएम आवास के बाहरे कैलक प्रदर्शन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि गांव के हर घर में पहुंचत सोलर स्ट्रीट लाइट। अमेरिका के बाद भारत में सबला बेसी कोरोना संक्रमित हथन। पिछलका 24 घंटा में भारत में कोरोना संक्रमित के संख्या 47,900 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में 509 आदमी के कोरोना से मरे के भी खबर है। देश में 300 डेल्टा वेरिएंट्स के मरीज हथन। कोलार के एगो कॉलेज के 65 गो छात्र कोरोना पॉजिटिव पावल गलन है। ऐसा कहल जा रहा है कि ई सभे छात्र केरल से यहाँ अयलन हल। पंचायत चुनाव लेल पहिलका दिन राज्य में 565 प्रत्याशी अपन नामांकन कैलन। निगरानी खुलासा कैलका है कि बिहार में अवैध कमाई करे के मामला में मुखिया और पंचायत सचिव सबला अगाड़ी हत। जेई मेंस में घपलेबाजी के लेके देश के 20 जगह पर कैल गेल है छापामारी। युवा अभिनेता सिद्धार्थ शुक्ला के हो गेल मौत। सारण में बालू से लदल एगो नाव पलटे से 14 गो मजूर लापता हो गेलन। तालिबान के सामने देश चलावे के मुश्किल चुनौती है। आज जुम्मा के नमाज के बाद सरकार तालिबान बनात मुल्ला हेपतुल्ला बन सका था सर्वोच्च नेता। काबुल एयरपोर्ट कतर के हवाले कर देवल गेल। बगराम एयरबेज पर चीन के है नजर। न्यूयॉर्क और न्यू जर्सी में ईडा तूफान के चलते भारी बारिश से जिंदगी तबाह हो गेलक। तालिबान पंजशीर में कब्जा लेल जंग जारी रखले है। तालिबानी नेता शेर मोहम्मद अब्बास कहलका है कि सरकार में महिला भी होतन शामिल। पहिलका चरण के पंचायत चुनाव लेल खिजरसराय में 118 त बेलागंज में 59 उम्मीदवार कैलन पहला दिन नामांकन। जिला परिषद सदस्य लेल 4 गो महिला कैलन है नामांकन। गयपाल ब्राह्मण सभे प्रशासन से कैलन है पितृपक्ष मेला के आयोजन के मांग। बैजू धाम के मनावल गेल 21वां स्थापना दिवस। तिब्बती मंदिर में लामा सभे कैलन दुनिया भर में शांति लेल कामना। और अब कुछ खेल के समाचार। अंतर्राष्ट्रीय मैच में सबला बेसी 111 गोल करे वाला फुटबॉलर बन गलन पुर्तगाल के दिग्गज खिलाड़ी क्रिस्टियानो रोनाल्डो। ई ईरान के पूर्व स्ट्राइकर अली दई के 109 रन के रिकॉर्ड तोड़लन। चौथा टेस्ट में भारत पहला पारी में बनौलक 191 रन। जवाब में इंग्लैंड 3 विकेट पर 53 रन बनौलक। कप्तान कोहली सबला तेज 23,000 रन बनावे वाला दुनिया के खिलाड़ी बन गलन है। पारा ओलंपिक में प्रमोद बैडमिंटन में पदक के जगौले हथन आस। 77 स्वर्ण, 46 रजत, 44 कांस्य के साथे चीन नंबर 1 पर है त 2 स्वर्ण, 5 रजत और 3 कांस्य के साथे भारत नंबर 36 पर है। भारत और नेपाल के बीच खेलल गेल मैत्री फुटबॉल मैच 1-1 के बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभी आसमान में बदरी है। दिल्ली समेत कई जगह पर पानी बरसा, इन्हें भी पानी बरसे के उम्मीद है। चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन और उम्र जो 18 बछर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।